धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय। माटी सींचे सो घड़ा, ऋतु आए फल पावे। सेवालाल महाराज की, जगदम्बे मातोसरी की, गुरु कन्हैयालाल महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, स्वर्गीय रामरावजी महाराज की। आजो र दयाळु भजनेना आजो। सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वधायो एक धारे आए। तारे नामेते वाजा वाजो, वाजो। सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वधायो एक धारे आए। तारे गोरू बाबा माळो आजो, आजो। सेवा भाया, भाया ओ ब्रह्मचारी, वधायो एक धारे आए। अरजी मारी न मरजी तारी रे। ए बाबो रे माओली। हो, खरोखर, इंदल। हाव। आज ई आता कॅसेटेम आयेर एक उद्दिष्ट असो की खरोखर, हाव, बकम दन वेगे, वेगे। मन मार प्रेमिक मंडळी केन लगी। शाबास। कला बकम भजन्यार देखाचा, हाव, गुरुजी, एक भाग तमारो र, दुसरो भाग हम तरसगे कलागो। हाव। तमार भाग छेनी। ठीक। वोमई लॉकडाऊन आवगो, हाव। प्यारे भाइयो, मारी यूट्यूबेम केणो छ, वोमई यूट्यूब, येमई लॉकडाऊन आवगो, वरंदा शाळेम एकलोच रू। अब जिल्हा बदली नंतर वाशिम जिल्हारो शिक्षक मळो छ। अन म मुख्याध्यापक छू। हा। कारण ई कॅसेटेर एक आनंदेर एक संदेशे सार अन आचे सार एक कॅसेट काढे माई छ। हा। ओ मंगल मूर्तीन आपणेन आता बलायेर छ। ए बापू, 18 पुराण, शाही शास्त्र 18 पुराण, चार वेदेरो मालक। वा। तोन आता आणू लागच। हा। असो कुणसो तारो देह, बदलायो काई वो भेष। असो कुणसो तारो देह, बदलायो काई वो भेष। ए दिवाळेन तोन ओवाळा। ए रुडे आजो बाराबातीरो बाळा। रुडे आजो बाराबातीरो बाळा। रुडे आजो बाराबातीरो बाळा। तारी भगतेरी खबर ले, तारी भगतेरी खबर ले। असो कुणसो तारो देह, बदलायो। ए रात दन हम कर रे हाव। सोयाबीनेर उदड़ा करे द, हमनेन पिसा कमाए the. Plot वेगो, दी प्लाट कुकन वेजाव, हमार बिल्डिंग कुकन ऊंचो चढ़ जाव। हम निरा शिचारू सार, हम दुसरेर शाने सार जगते गे, स्वतः सार कोनी जगे। प्यारे भाइयो, स्वतः सार भी जगन देखो रे। हा? ए रात दन हम कर रे हाव। ए डगमग डगमग डुबारी नाव। डगमग डगमग डुबारी नाव। डगमग डगमग डुबारी नाव। साधुरो बळा एवे, संतेरो बळा एवे। असो कुणसो तारो देह, बदलायो काई उवे, बदने माया दोरे गणे, बदने माया दोरे गणे। ओ हो हो। खरोखर इंदल, एक मंगल मूर्ती आयेर बाद हमनेन आनंद वाटच। हा? कारण हमार सेवा भाया साम लगेच जावा। हाव। हमार बंजारा समाजेन ताल शिकाय तो हमार सेवा भाया शिकाय छ। हाव। एरे सारू, याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। ए, याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। ए माया जाळेन लार जोडन, बार बार जेरो तप करन। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। आओ, आपण केरे छा सेवा भाया आईच्या। हाव। पण शेजारीर घरे माई। हमार घरेम कोनी। हमार घरेम क्या तो सेवा भाया वायाच कोनी करो भा। हाव। पण आपणेर नाम कोण चलाव? कारण सेवा भाया आईच्या पण शेजारीर घरे माई। शाबास। हमार घरेम कोनी। कोनी। आणि तमार घरेम कोई तरी इच्छा जर लिदे ही, हाव, की सेवा भाया आपणे घरेम आईच्या, पण तमार गुटखा, हा, तमार पुडी, शाबास, तमार बेवड्या बाजी, हाव, तमार निरा पिसा कमायेरो नाम किमी जाव चाल्य, न्याय नीती धर्म गती छेनी, छेनी। सेवा भाया आयेवाळो छेनी, सेवा भाया आयेवाळो छेनी। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता, हा, सेवा भाया लागे। ए जगदंबान आनंद वेन, शोभेन सोबत लेन। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। ए काड मेलेरी गोळी बणान, चंदाणेरो गोळा बणान। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। ए मीना दुसरो 15 तारीखेन आनंदपुरे बंजारान। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता, हा, सेवा भाया लागे। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता सेवा भाया लागे। ए नानक्या मोठे कडाव बणान, राजू गुरुजी कर्ज गायेन। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता, सेवा भाया लागे। याडी बाप किदे छ तप लगाय बोता जोता, सेवा भाया लागे। ओ, ये भजनेमा सदरेन मालम छ प्यारे भाइयो, पण सेवा भायार नाम लेसोई हम आंग जा सकते कोनी। कोनी। जगदंबा देवीर नाम ले जोसोई हम आंग जायवाळ छेनी। येरे सारू हम नाम ले ले तमार, हाव, हमार कॅसेटेम तम आवगे। आवगे। दूर दूर पैगलाम जारो छेई। शाबास। हा? हाव। येरे सारू। हाव। हम कुकन हाई किदे कॅसेट निर्मिती। वाह। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। मिलत। हाव। पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे विना दुनिया कळेनी। वो रामेर जन्म हेगो। हाव। वो साधु संतेन वाटो की आपणे भेटेन आये राम। शाबास। आपण तो वयस्कर छा होती। हाव। आपणे बडी बडी दाढी छ। आपण एक पगे पर ध्यान धारणा कररे छा। हाव। राम आयवाळो छ। हाव। पण राम होतो कोनी, पहिले शबरी कन आये। शाबास। जे शबरीन मालम छेनी कुकन नाम लेणो। हाव। नवविधा भक्ती मालम छेनी। छेनी। हा? छेनी। कारण प्रेम मोठो छ। हाव। हा? हाव। प्रेम मोठो छ, कारण प्रेमे सारू वो तो शबरीर विटे बोर खालदो। खालदो, खालदो। येन कच प्रेम। शाबास। प्रेम देखो। वाह, वाह, बोल। ए प्रेम देखो भाई भाई रो। वाह, वाह। ए रामे सारू लक्ष्मण धाटो आरो, लक्ष्मण धाटो आरो। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे, अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे, अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। हो। काई कच? प्रेम देखो। ये हाओ। प्रेम देखो भाई भाई रो। शाबास। ए रामे सारू लक्ष्मण धाटो आरो। वाह, वाह। वनवास केन र इंदल? रामेन। ओ लक्ष्मणेन र काई? न र। पण लक्ष्मण के दिनो, हाव। ए भिया कलागो, अबेलंग तार वात से सांभळो। हाव। पण तार कंदी दूर जायर वात तार भी सांभळेवाळो छेनी, तारी सांभळेवाळो। सीतान वनवास र काई? कोनी। वो सीता सुद्धा केन लगी, हाव। जत मारो भगवान परमेश्वर पति रात छ, वाह। वो त म जायवाळ छु। शाबास। वोन कच प्रेम। वाह, वाह। लॉकडाऊनेम देखे नी हम। देखे, देखे। पती ओवडी, पत्नी घर। हाव। घर रोरीन डार भर बाई मंडळीन, पती पडो हेरो, वो यवतमाळ जिल्हान। हाव। वो पती पडो हेरो अकोलान। हाव। अरे वोर मुंडेम आखरी मरतू काळा पाणी कोनी नाकी? कोनी। सती आपणे सीता कैलाय लायकी रे आपण छा? छेनी। वे बिचारी काई? हाव, छे। हा? वोन मार नमन छ कॅसेटे माईती। हाव। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। ए बधु नायकेरो। ए बधु नायकेरो प्रेम देखो। शाबास। ए जेतारे सगाईम आडो कोनी नाको भिया, आडो कोनी नाको। बोल, बोल, बोल। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। वाह, वाह। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे। अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। हो। बधु नायकेरो प्रेम देखो। हाव। बधु नायकेन जर वाटनी, बधुरो छोरा, बधु नायकेर छोरा कुण र? जेतालाल। शाबास। कसो र जेतालाल? काळो भुर। हाय, गोरोदीप, गोरोदीप र। हाव। अन उ श्यामकी याडी कस र? काळभुर र। काळभुर र। हाव। उ तो केदो, ए सेवा भ्या, हाव। तू वाया किदो तो किदो कोनी। हमार बाल बच्चा छ। अन तू काळभुर छोरी लारो छी घरे माई। शाबास। आपण कुणसे कुळेर? आपणे कन कतरा रपिया? हाव। हा? आपणो कन कतरा रपिया? आपण राजा समाजे माई। शाबास। हा? हाव। अन तू वो काळभुर श्यामकाती संबंध कररो छे? हाव। तोरणा केवाळ र बधु नायक। हाव, तोरणा पण केवाळ। भाईरो प्रेम, मार बंजारा समाज जर एकवटो हे, हाव। तो भाईरो प्रेम र। हा। अन आब देखरे छा भाई भाई एकेमेकेन कुचरवाई कररे छे। हा? हाव। ई बरोबर छेनी बरोबर। नाईक साहेब देख काई किदो? काई किदो? वसंतराव नाईकेर शिक्षण शिकाय सारू वोरो भाई मोटो राजू नाईक। वा। वो बिचारो शेतीम मरगो, ठार वेगो। शाबास। कारण ई शाळा शिको, आणि शाळा शिको तो वोरो बदलो काई किदो? राजू नाईकेर छोरा सुधाकरराव नाईक। वा। सुधाकरराव नाईकेन मुंबईन लेगो, लिखापढी हुशार बणाय, हाव, मंत्री बणाय। तंत्री ते भेटाय। भेटाय। आणि वोन मुख्यमंत्री, ये नाईक साहेबेनंतर मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक व्हेचे नी। हाव। हा? हा। वोन भाई भाईर उपकारेर जाणीव कच। हा, हा। हानु देखो, देख। टीव्ही लागरी, कॉम्प्युटर लागरे, धास रे, America, Russia, France, Italy, Goa. वा। ए भिया, लार सरक। हाव। ताप संस्कार केरेवाळ तार भाईती देख रे। देख, देख। एरे सारू। हा। नाईक साहेबेरो। ए हाव। ए नाईक साहेबेरो जिव्हाळा देखो। ए बोल, बोल। ए सुधाकरेन आसने प बेसारो, आसने प बेसारो। हा, हा, हा। व्यसनेन दूर फेको भिया, दूर फेको। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे, अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। ए पिसाती प्रेम मळेनी मारो भिया रे, अनुभवे बिना दुनिया कळेनी रे। हो। देख काई कसं तू। देख रा। व्याज, दलाली अन व्यसन, ठसन, ये खरोखर आपणेर अवगुण छ। हा। साधू, ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार छ। हा। येन बाजू करो, साधू संत चलगे रे। चलगे, चलगे। एक एक पगे भक्ती करन चलेगे। चलगे। आपणे समाजेम देखे तो आचे आचे सेवा भाया, वसंतरावजी नाईक, जेतालाल भाया, रामराव महाराज, बामणालाल महाराज, हाव। ये सबन चलेगे, चलगे। पण संदेश देन चलगे, वनुर विचारे तो जिवंत जीनत। वाव। ये रे सारा। हा। ए भाया तारे नामेती अब हम काय कर रे? हे व्याज दलाले ओ। पिसा सारू हम दास रे। ए भाया तारे नामेती अब हम काय कर रे? हे व्याज दलाले ओ, पिसा सारू हम दास रे। ए भाया तू केगो वातेन। लगन अब ध्यानेमा। बोल, बोल। ए काळा रोज जे हमेन, छोड रे कोनी खरा वाटेन। ए भाया तारे नामेती अब हम काई कर रे? ए व्याज दलाले ओ, पिसा सारू हम दास रे। ए भाया तारे नामेती अब हम काई कर रे? ए व्याज दलाले ओ, पिसा सारू हम दास रे। ए दुनियारो देखो भरमा। ए बदलो कोनी ओ धर्मा। शाबास। तमारो का बदलो करमा। वेजो तो थोडा नरमा। ए भाया तारे नामेती अब हम काई कर रे? ए व्याज दलाले ओ, पिसा सारू हम दास रे। ओ, देख रे, दुनियारो देखो भरमा। हाव। बदलो कोनी ऊ धर्मा। शाबास। कुणसो धर्म कोनी बदलो? मुसलमान। मुसलमान धर्म। गाऊन बदलाय? कोनी। वनूर ऊ जे हाई घालच बुरखा, ऊ बुरखा बदलाय? कोनी। हा, वनूर दाढी बदलाय? कोनी। अन हमनेन केदीने कच कुणसो काई हाई भा केदीने हम भिडगे। हाव। धोतीती हम लगेच प्यांडे पर। प्यांडे पर। प्यांडे परती लगेच हम बरमोडा पर। हाव गे। पाश्चिमात्य राष्ट्रेन लार फिकेन कररे छा हम। हाव। अमेरिका, फ्रान्स येन लार फिकेन कररे छा। शाबास। अतरा आंग जायन कररे छा। हाव। पण आंग जायन काई कररे भा? काई कोनी कररे। काई कोनी कररे हम। विचारे के ना? शान माररे छा। काई कोनी, शान माररे छा, भाई भाईती मोटो वेन कररे छा। शाबास। हनु कोनी वेते तम। कोनी। तमार मान मर्यादा छ। हाव। सेवा भाया, रामराव महाराज, जेता भाया, काई के? वा। समाजेम तमार तांडेम आचो मनक्या है, ओर विचार कसे छ? देख। हा? वो हमनेन मालम छेनी, वो हमनेन मालम। ए भाया तारे नामेती अब हम काई कर रे? ए व्याज दलाले ओ, पिसा सारू हम दास रे। ए वेगो जो कोण चालो जाय तो, सेवालालेर पाणी आय तो। ए बोल, बोल। ए जप जप तम चालो तो, हा। वाट देखन पग मेलजो। ए भाया तारे नामेती। भाया, तार नामेती हम देख सेवा भाया केन लगो, ढोर पोसो। हाव। ढोर पोसो। हाव। हा, गोधनेर पालन करो। शाबास। घी दूध खान शांतता बुद्धि रकाडो। हाव। हम ढोर वेचनाके। हाव, वेचनाके। हमार समाजेम टक्केवारी देखे, सेती कमी ढोर हमार समाजेम छ। छ। हा? हाव। अन हमार समाजेम टक्केवारी हम सर्वे किदे तो सेती ज्यादा दलाल आपणे समाजेम। छ, छ। ई वलटो पाटी का करनाके भा? हाव। हा, येरे सारू राजू गुरुजी कॅसेट काढो जरा। हाव। हा? नीत काढेर काई काम न र। काढेर काई काम र काई इंदल। काई गरज हा? नाही। बडे प्रेमेती यश टीव्ही पुसद, अविनाश भाऊ राठोड पुसद, येनूर कन हम कॅसेट बणायचा। तो मार नाम छ राजेश गुरुजी। एक पहिले भाग छ मारो। तो एरसा राजेश गुरुजी, मुक्काम पोस्ट काजळेश्वर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला। आणि मार साथीदार छ हमार केवल परसराम राठोड, राहणार काजळेश्वर। ओर नंतर मार चिरंजीव छ नंदन राजेश जाधव, काजळेश्वर। ओर नंतर ई टवकारा म्हणजे हुकारा करन छ इंदल संतोष राठोड, काजळेश्वर। नगारान साथ छ हमार तारासिंग रामीदास चव्हाण, राहणार काजळेश्वर। मार सोबत ई एक्स्ट्रा डील करी र, एवढी जर एकांदीर आवाज आई वेगो तो हमारो भाणजो राजेश उल्हास राठोड, राहणार दगड पारवा। ओर नंतर हमार अतिशय सुपर ढोलकीन साथ हम करई एकेमेके बेटे कोनी। हा, ओरो सारो ओर नाम छ हमार संदीप भाऊ पवार, ढोलक सम्राट, कातरवाडी। ये हमने ढोलकेर साथ दिनो। अन हमार सोबत आये वे स्वप्नील माणिक राठोड काजळेश्वर, और रोहिदास साहेबराव राठोड काजळेश्वर। तो ये मार मोबाईल नंबर छ 8605800581। हानु केर काम छेनी, वो पट्टी पर आज रोज तम देख रहे हो, पण एक केणू लागच करन। इंग्लिशेम कचो न 8605800581। अन ओर नंतर हमार नंदनेर ये छोरार नंबर छ 8799817307। आणि इंदल राठोडेर नंबर छ 7620045818। वो पट्टी प छ, हानु केर काम छेनी। आणि अल्पशा हम परिचय देनाके येरे सार। आता हम, आता थांबाचा।